सब मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित एक्का, संत मदर तेरेसा सेवाश्रम से। ख्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मन, आज माता कलीसिया 25 दिसंबर परब मनाइल, जे कि हमरे मन ख्रिस्त मास्त कहिल, हैप्पी ख्रिस्त मास्त कही के। साल भर में एक बेर आवेली परब। ये परब के मनाए के लेकिन हमरे के एक साल करे के पड़ेल और ये परब हमारे लेकिन खुशी और आनंद के परब है के। ये दुख दर्द के परब ना लगे दुलारू मन से। कर समय रउरे मन के कहून, खुशी और आनंद से परब के मनाओ, कारण कि इतना खुशी हो कि खुशी के रउरे मन से ठेले कोई लुटे के नहीं पर, कोई लेजे के भी नहीं पर पाए। से कर से रउरे मन गीत हो गविल कि भूलक न खे खुशी और आनंद की परब के। एक साल में एक बेर आवत है। हमरे मन बार बार गीत ले हम सुई नहीं। बहुत सारे क्रिसमस के हमार भाई बहन मन गीत मन के बनाए के भी छोड़ हैं। से कर से रउरे मन ई परब जिया है कि रउरे मन ना हेराओ, कारण कि खुशी और आनंद के परब है के। ई परब के रउरे मन अच्छा से मनाए के लगे तैयारी हो जाओ। परब रउरे मन के ऐसे मनाए के चाहिए कि आत्मिक रूप से रउरे मन परब के मनाओ, जेकर से कोई रउरे मन के खुशी और आनंद के ले जे के ना परो। जैसे रउरे मन गीत गविन, येसु जन्म दिना के ना भुलाबे भैया, मसीह जन्म दिना के ना भुलाबे, येसु जन्म दिना के ना भुला अबे सोना, मसीह जन्म दिना के ना भुलाबे। तो ई परब के ना भुलाओ। जीवन में सांस रह तक भुलाए के भी ना खे। सेकर से रउरे मन के मैं ये छोटे छोटे संदेश के रखा हूँ। इस संदेश के रउरे मन दूसरा मन ठिन हूँ भेजू, शेयर करके हमार चैनल के सब्सक्राइब करो, लाइक मारो और ये परब के अच्छा से मनाए के लगिन आत्मिक रूप से तैयारी हो जाओ। मैं रउरे मन ठिन छोटे से गोटे शब्द के रखा थो, जे कि ये परब का लगिन हमार परिवार में, हमार जीवन में खुशी के लाने, ओकरे बारे में रउरे मन के सामने कान छोटे से गोटे बच्चन के रखबो। रउरे मन सुनाओ और मैं छोट यह वचन रखते हुए आज के रहे संदेश के भी समाप्त करबो। तो रउरे मन एखन सुने के परब मैं रउरे मन के बीच में पवित्र ग्रंथ से ले जाता हूँ। संत लुकास के लिखल सुसमाचार, अध्याय 2, वचन संख्या 8 से 13 तक पढ़बो। यहाँ हमरे मन के बच्चन कहा थे, ऊ राइज में भेड़ी चरवाहा मन डांड़ बटे राहत रहाय। ओमन राइत खन परी परी गोड़ केर पहरा करात रहाय। अचानक प्रभु के दूत उमन ठिन आए के ठढ़ालक। ईश्वर केर बड़ाई उमन के चैरो चगोर दिस चमक उठलक और उमन मूर्खे हैं डराई गेलै। मगर स्वर्गदूत उमन के कहलक, ना डरो, देखू मैं रौरे मन के सब आदमी मन लगिन अनेक खुशी के खबर सुनात हूँ। हालेलुया, हालेलुया! यहाँ वचन कहा थे, मगर स्वर्गदूत उमन के कहलक, ना डरो, देखू मैं रौरे मन के सब आदमी मन लगिन अनेक खुशी के खबर के सुनात हूँ। मैं रौरे मन के शुरुए से कहत रहूँ कि खुशी और आनंद के परब है के। ई दुख दर्द के परब ना लगे दुलारू मन। सेकर से खुशी और आनंद से रौरे मन ई परब के मनाओ। यहाँ बच्चन आगे बढ़े जब गरम में कहा थे, आज दाऊद के नगर में रौर मन के मुक्ति दाता प्रभु ख्रिस्त के जन्म हुई है। हालेलुया, हालेलुया! आज दाऊद के नगर में रौर मन के मुक्तिदाता ख्रिस्त के जन्म हुई है। यह के आज हमरे मन के पवित्र वचन कहा थे, रौरे मन ई चिन्हा से जैन लेवब, रौरे मन एक झन बालक छुआ के लुगा में लपटल और कटुत में सुतल पवाब। हालेलुया, हालेलुया! तो देखो, आज हमरे मन के वचन कितना सुंदर कहा थे, खुशी और आनंद के रौरे मन के सुख कर लगे लानल जाए कहे। तो मैं रौरे मन के यह रिक्वेस्ट करो, ई परब के रौरे मन खुशी और आनंद से मनाओ, जेकर द्वारा ई परब में रौरे मन के ईश्वर खुशी और आनंद से भरो, जे परमेश्वर। मनवा अवतार लेके लाई धरती में छोटे से बल्लाक रूप के लेके लाई। वो मन वो अवेक पड़ल धरती में के मनुष्य जन्म लेके। जैसे हमरे मन और छोटे छोटे गीत मन कविला, स्वर्ग से यीशु जगत में आया, जीवन मुक्ति शांति को लाया। ये तीन ठो के यीशु ख्रिस्त हमारे मनुष्य मन लगिन ईश्वरीय रूप के छोड़ के मनुष्य स्वभाव के लगलाई और छोटे से बालक छुआ लेके जन्म हुई के हमारे लेकिन अलाई और हमारे लेकिन यह गिफ्ट लेकिन तीन ठो जिनिस के लेके आए, जीवन, मुक्ति और शांति। तो ये तीनों जिनिस हमारे मनुष्य मन के लेकिन धैर्य क्या है यीशु ख्रिस्त। तो ख्रिस्त में दुलारे आयो बाप भाई बहन मन, इतने ही मैं आज के रहे जन्म परब के संदेश के रौरे मन के बीच में देवात हूँ और रौरे मन ये परब के सुंदर से मनाए के लगिन कदम उठाओ। लड़ी झगड़े से नहीं, हिस गडहरा से नहीं, कोई हड़ियादर पी के चुगली चपाट से नहीं, लेकिन आत्मिक तौर से परब के मनाओ और ईश्वरीय कृपा के लाभ उठाओ। जे बालक जिसु रौरे मन के परिवार और रौरे मन के जीवन में, रौरे मन के काम उदम, रौरे मन के नौकरी, रौरे मन के बिजनेस खेतर, रौरे मन के चासवाड़ी जितना है सब में बालक यीशु के आशीष हमेशा हमेशा लगिन आओ और रौरे मन के सहायता देते रहो। यह मैं रौरे मन से असर करत हूँ कि बालक यीशु जे चरनी में लेपटल है उस सब मन जैत मनुआ जैत मन के राजा है कहीं, प्रभु मन के प्रभु है कहीं। आई सब विश्व के कैथोलिक परिवार पुरे बालक यीशु के आशीष हमेशा लगिन रहो। ये विनती मैं बालक यीशु से रौरे सुख कर लगिन करत हूँ और यह छोटका संदेश के रौरे मन के सामने रखते हुए समाप्त करूँ। और अधिक जाने के लगिन रौरे मन के कॉन्टैक्ट नंबर देवल जाते, रौरे मन कॉन्टैक्ट नंबर लिखो 9938287263 और एक बार 9938287263। ये हमारा आश्रम के कॉन्टैक्ट नंबर है कि दुलारू मन एक से रौरे मन अधिक जाने के लगिन और कॉन्टैक्ट करे पड़ा। तो इतने कही के मैं मोर भूल हुई है तो मैं रौरे मन से माफी चाहूँ और रौरे मन इन साल के जन्म पर आपके विशेष करके लॉकडाउन के समय में दुख के बाद जे बंगला जखनी पर ली, मिश्र बलिदान में भाग ले जखनी भी पर ली, फिर भी परमेश्वर रौरे मन ठिन बालक ये रूप धैर के बालक छुआ के रूप में धैर के रौरे मन के आत्मा में आओ, रौरे मन के आत्मिक मधुर में वासा करो, रौरे मन के घर दुरा के सब चीज वास्तु उपरे आशीष दो। आमीन। जय जिसु। सब मन के हैप्पी क्रिसमस और खुश जन्म पराव।